भारतीय जनता पार्टी के केंद्रीय समिति द्वारा छत्तीसगढ़ विधानसभा म होवइया चुनाव बर कई झन प्रत्याशी मन के नाम के घोषणा करे गे हे। इही तारतम्य म दुर्ग के भाजपा सांसद विजय बघेल ला पाटन ले उम्मीदवारी तय करे गे हे। भारतीय जनता पार्टी ह अवइया विधानसभा चुनाव बर प्रदेश के 90 में से 21 विधानसभा सीट म अपन उम्मीदवार ला घोषित कर दे हे। एमा सबले खास उम्मीदवार के नाम हे दुर्ग लोकसभा सीट के सांसद विजय बघेल, जउन ह पाटन से विधानसभा के चुनाव लड़ही। एकरे संगे संग रामानुजगंज से पूर्व गृह मंत्री अउ राज्यसभा के पूर्व सांसद रामविचार नेताम ला टिकट दे गे हे। एकरे संगे संग पांच महिला उम्मीदवार मन ला घलो टिकट दे गे हे, जबकि रायपुर, दुर्ग, बस्तर, बिलासपुर संभाग के अभी तक के केवल 21 नाम के घोषणा करे गे हे। विजय बघेल ला चुनाव घोषणा पत्र समिति के संयोजक घलो बनाए गे हे। उनला विधानसभा टिकट दे के भाजपा ह एक बड़े जिम्मेदारी दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।